हिन पंहिंजी पाक प्यारी धरती मांझी मणियादार जणिया। हिन सचल घोट बिटाई जहिड़ा कामिल कलंगीदार जणिया। हिन दोदे हौशू बिल्लूअ जहिड़ा जरी ऐं जूझार जणिया। हिन जोधा जोधा जुंग जणिया। हिन ॿावंग ॿावन वीर जणिया। ए साथी सिंध अमड़ जी मिट्टी कहिड़ा कहिड़ा मीर जणिया। अॼु सिंध वतन जी सारी आ ऐं पंहिंजी नामाचारी आ। अॼु रुत अवां जे लाइ बचड़ा घर घर में गुलज़ारी आ। हीअ जंग जबर सां जोटियल पंहिंजी जारी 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 आ। अॼु मारी बागी दरका सिंध जी हर का नारी नारी आ। अॼु अख्तर माई मलूका भागी जहिड़ियूं ॼायूं भाॻिन में। छा सोज़ समायल आहे शाइर पंहिंजनि गीतनि कातिन में। कुझु पंहिंजनि दर्दनि सूरनि जी अॼु यारनि सां का ॻाल्हि कजे। जो माण्हुनि ते हिते गुज़रे थो सो अंदर जो अहवाल कजे। जो हाल हबीबा आहे सोई वेही पिरियां नाल कजे। हिते जियूं कीअं था सोई सारो अर्ज़ हक़ीक़त हाल कजे। हिते कीअं तो मारनि माण्हुनि जो बस जीअरे पटियो माह वञे। ऐं कीअं तो साड़ियो सांगिन जो यर सूरनि में हिते साह वञे। हर विख मथे हिते वेठा आहिनि वागुनि जेॾा वात घणा। हर कुंड मथे से कातुल खणियो बीठा आहिनि कात घणा। बस माण्हूअ जो को मास मिले इहा तस्वीर ते कनि तात घणा। ही हेॾो सारो दोखो माण्हुनि सां पिया कनि ॾींहं राति घणा। के मुल्ला मारुनि माण्हुनि जो हिते ॿेड़ियूं वेठा ॿोड़नि ॾे। हू मज़हब खे मुंझड़ायो ख़ाली हथ जूं वेठा जोड़नि ॾे। हिते माण्हुनि जो वियो मास सुकी ऐं रत जी तन में नाहे रती। थी भूंगा तन जा भींग वया ऐं धरती तन लाइ तेज़ तती। सभु चोर वॾेरा चोराए विया तन जा पोखियल चेट कती। हिते मिसकीननि लाइ आहे साईं कारी कारी क़यामती। हीअ रीहूं करियो रातो ॾींहं रत जा ॻोड़ा रोज़ रुअनि। ही लाखीणा लखबार लुचनि ऐं लुड़कनि सां था मुंहं धोअनि। को कंहिंजो बचड़ो खीर फुड़े लाइ सारी सारी राति रड़े। का कंहिंजी धीउ निमाणी नंढड़ी सूरनि में सभु मुंद सड़े। का कंहिंजी भेण बुखनि जी मारियल बुख जा वेठी बाब पढ़े। ऐं किन जी सारियूं सारियूं रातियूं चुल्ह ते पुनड़ो कोन चढ़े। लख चीर संदन चम मंझ पिया हू चहकनि खां ॾस चूर थिया। ही मोरनि जहिड़ा मारू माण्हू मानीअ लाइ मजबूर थिया। अॼु सूंहं विञायल सांग्याणिन जो सूरनि साड़ियो साह अला। तो पैसे पाई सेर विकामे मारूअड़नि जो माह अला। अॼु वैल ॿरी वियो वाटुनि ते ऐं वई वेचारिन वाह अला। हू लीड़ लटे ऐं भोर गभेल ॻोठाणियूं थियूं गाह अला। हू मर्ज़नि में हर महल मरनि ऐं दरमल दारूं कोन थिए। हिते हर को ॾाढो हीणनि जो थो रोशा करियो रत पिए। के पीर हिते पगदार सॾाए पल पल कनि पिया पाप वॾा। के मीर चॿाड़े माण्हुनि जा विया खाई रत चम मास हॾा। के रईस रुॻो ई माण्हुनि ते कनि काहूं कूड़ा केस पॾा। के मुल्ला वेठा मिसकीननि जे लोलनि ते बस लाहे लॾा। को मुर्शिद वेठो आहे मुरीदनि जो अॼु सारो माल तके। हा माल तकण सां गॾु ॿी का मोचारी पियो ज़ाल तके। किन टरड़नि कामोरनि जी हित पई लोक सॼे में लांग लॻे। हिते रुश्वत जी एराणा भाव बड़बड़ करियो भाव धगे। हिते मिसकीननि अॼु माण्हुनि खे आठोगिन छॾियो ख़ूब ठगे। हिन पंहिंजनि वांगिन वेढ़ीचनि सां वरॾियो वेरी रोज़ वॻे। अॼु दाह जो को दाद न थिए बस ॾाढो आ अंधेर हिते। हिन बेदादी यर नगरीअ में आहीणनि जो चौकेर हिते। हिते चोर वॾेरा कामोरा बस टे जहिड़ा भाव सॻा। था मिसकीननि खे मारियो फुरियो पाइनि उम्दा वेस वॻा। किन बनियूं वनियूं भेलियूं ऐं के काहे विया सभु ढोर ढगा। अॼु लोयारनि जी लज लुटण लाइ लाहे पाहे लुंब लॻा। ही हेॾो सारो वेल थिए हिते वांगियुनि सां हर वेल मियां। जे हक़ घुरां अॼु तन लाइ सूरियूं सख़्तियूं जेल मियां। जे हक़ घुरनि अॼु तिन लाइ सूरियूं सख़्तियूं जेल मियां। अॼु झांगियुनि जे जोयनि खे आ गज छिनियल ऐं गोॾ ॿधल। अॼु सांगिणनि जा संद सुकी विया सीरूं चम में सींद सुकल। तो लोक मथां ई टोक करे आ हो जी हर पार हकल।
हर सिज नहीं थे नाहक तनसा नेरानियूं ऐं नेण भिनल। अॼु अहिड़नि धीअनि जी को करियूं दर्दनि जो दरमान मियां, जीअं मानीअ ते विकजनि कॾहिं हित मारूड़नि जा मान मियां। हीअ पंहिंजनि मिठड़नि मिठड़नि मारुनि हीड़नि जा हालात ॾिसो, हीअ हेॾे सांगिन जे अॼु सिर ते सूरनि जी सकरात ॾिसो, हीअ हेॾी बीमारियुनि जी तन जे भूंगनि ते बरसात ॾिसो, ही हेॾा वेरनि जा अॼु तन ते वागुन वांगुर वात ॾिसो। हू वाचूड़नि जीअं वेड़े विया अॼु वांगी वांगी वांगीअ खे, पर कंहिं न ॾाढनि आहे कुठो हिन क़ौम निंदड़ के नांगे खे। ही माड़ियुनि झुगियुनि जी हित जेसीं रहंदी जंग मियां, ही माड़ियुनि झुगियुनि जी हित जेसीं रहंदी जंग मियां। हित ॾाढा हीणनि खे पिया जेसीं ताईं हणंदा डंग मियां। ही दौलत जो आ जेसीं ताईं ऊंदो उबतो ढंग मियां, बसि तेसीं ताईं कंगालनि जे घर में रड़ंदा कंग मियां। सभु ॿार संदन बीमार बुकिया ऐं जाहिल रहंदा पिया, हू आने अधलाए रस्तनि ते रत रोईंदा रुलंदा पिनंदा पिया। अॼु निंड्रनि मां बेदार थियो, ए मिलनि जा मज़दूर उथो, ए हारियो पंहिंजे हक़ लाइ भेड़ा थी भरपूर उथो, ऐं जवान उथो ऐं ॿार उथो, सभु पोढ़ा पोढ़ा झूर उथो, ऐं ज़ालिम खे अॼु ज़ेर करण लाइ खोड़ खणी अंबूर उथो। अॼु संभरी सभु सरवेच उथो, अड़बंग उथो अणमोट उथो, ऐं ॾाढनि खे अॼु ॾारण लाइ कूंदर कूंदर घोट उथो।